श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. गुरुपुष्यामृत योगावरती श्री कनकधारा मंत्राचं पठन करा. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा. ओम वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा.
ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा।
ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं
श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारये स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं